भैया हो, स्कूल में 3 महीना का फीस पूछ गइल बा। आ सर जी कहत रहे कि कल फीस लेके आई हो, ना तो पढ़े मत आई हो। ठीक बा बाबू, रुक जो, कल तोरी फीस के इंतजाम कर देतनी। अरे का भइल बा राधा किशन? काहे मुंह लटका के घूमत रहो? कुछ भइल बा का दोस्त? कुछ भइल बा का बताई यार, भैया के स्कूल फीस भरे के बा। 1 महीना से कोनो काम उम नहीं चलत, कहाँ से भरी ये सोचतानी। कहाँ से देबो? अरे भाई, ते चोर हवी, तोरा खाली हमेशा पैसा रहेला। ते ही कर्जा दे ना, तोरा हम दे देम। आ ते चोरी आसान काम समझत रहीस। एगो काम कर, हमनी दोनों आदमी के संग तेहू चल, आज चोरी करे जाए के बा। तोरू के हिस्सा देम सन, खाली ते सामान ढोइए हैं। ठीक बा, चल चल चल। आ रुक रुक रुक, कहो अब पकड़ाई जाई तब का होई? बाग बुरी आज तक ले पकड़ाई बनी संगी, पकड़ाई जाई होई कौना काम खाती पड़ी। ए प्रेम जी, एगो घर के पता लागल हवे, चले के दिन दहाड़े लूट लिहल जाओ। केहू नइखे ओकरा घर में। रे कहाँ री? चलो बताओ तनी। हे दे माई, मरचा मंगैले रलसिया दे के हम आवत तनी। चलो स तनी के भिंडा पर रुकिया सन। रे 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 सुन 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 सुन, जो तू बोरा ले ले वही, आज पूरा घर मार ले के बा। आओ जल्दी भिंडा पर। अरे राधा किशन, बड़ा दिन बाद दिखत रह। आजकल हमारी याद नहीं क्या आवत का? याद तो बहुत आवता, लेकिन का करी, तार बड़का भैया आ गइल बा, ओकरे डरे नइखी आवत। कहीं धर ली तो पकड़ के कूट दी बढ़िया से। लेकिन कोनो बात नइखे, आज रात तारा से मिले जरूर आएम। देखत नहीं आवत रह कि ना? और हई का बुरा लेके कहाँ जाता रह? काली आवे के बा? ई हमार एगो दोस्त मंगला सा, एमे हमरा के सामान दियो सन। कौन सामान दिया सन तार दोस्त? हमरा पता नइखे, कहीं से चोराई त दी हमरा के। हमरा से मजाक करता रह का? ठीक बा, जा तू सामान लेके आवा, हमू जाते नहीं, भैया के साथ कुछ काम बा। और हाँ, रात में जरूर मिले आइया। चले के बोरा लेते आइल बनी। हाँ चले के। रे साला, मैं पूजा खोले कहाँ चल जाई? अब पूजा करे कहाँ चल के बा? कहीं नहीं खे जाए के, पूजा यही जा हो जाई। चला शुरू करा लो। चल तूहू कर, तूहू आज हमनी के पार्टनर बन गइल बड़ा। चला करा लो। चल मुर्गा बनो। हाँ, मुर्गा काय खाती बनी? ज्यादा सवाल मत कर, जिंगन जिंगन करत हैं जिंगन उन कर। चलो। हे मुर्गा भगवान, हे मुर्गा भगवान, आज हमनी के चोरी करे जाता निसन। आज हमनी के चोरी करे जाता निसन। बच जाम सन। बच जाम सन। तो आके 100 ग्राम दाना चढ़ाएम सन। आके 100 ग्राम दाना चढ़ाएम सन। चले के पूजा हो गई। चले के चले के। चल पार्टनर, बड़ी खतरनाक पूजा कैली है यार। हाँ मुर्गा भगवान नु बहुते जागता हुआ। प्रेम जी नु जॉब चोरी करके आवलन नु, तब इनका के दाना खियावेलन। हे राधे किशन, राधे किशन, ते दरवाजा पर देखत रहो केहू ना आवे। हमनी को अंदर जाता नहीं सुन। आ तू जाके जोन अलमारी ना खोली नू, समझिए कि वही में माल बा। मारा पहले तकिया के नीचे देख लेबे के कि एमे नहीं खसन धइले। तारा का कौन असल की
दुआरी पे जाके देखो तो कुरकुरा खाता रहूं। ए प्रेम चल न होने देखल जाओ। चलो जाकर देखो तो रहूं तो मरबो करे। चलो चलो चलो। कोई टीवी रखे जा चोरी करे का करे मार अरे मार सर जाते एकदम खखुआ गइल बा। फोन प्रेम प्रकाश भागल हो आ गेल फोन। और कहाँ बड़ा सन राधा किशन और प्रेम प्रकाश कहाँ बड़ा सन? हमार नाम राधा किशन प्रेम प्रकाश। एजा तो 2 गो बड़ा सन और कहाँ बड़ा सन 4 गो बड़ा सन तनी के साथे। हमने के 2 आदमी मान जो एगो हम बनी एगो वो तो लुकाई बड़ो। अरे तू एजा का करत रह? आ तू एजे का करतरू? ई हमार घर ह। हमरा के नु हई ले एले से कहत त चल ना बिरयानी बनल बा ओ घरवा में। हम कनी है हमरे भईवा के नु स्कूल के फीस जमा करे के बाकी बोरा लेके आइल बड़ो।